ए डहन देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के हमर नवा ब्लॉग वीडियो में। और आज के ब्लॉग हमर रात के 12 बजे चालू होत हे। और अपन ला पता है अभी मैं आहूँ अपन मइके, तो बताए रहे हों कि कहीं जाने वाला हन ऐसे कहिके। तो कल ये अभी उठे हवन और मम्मी मन हा आज वो है ना, का बोलथे, पितर पक्ष के आज फर्स्ट दिन हरे, तो माँ मन हा जल्दी जल्दी ये बना ले रोटी पीठा। का बना हस माँ? हूम दे बर, काबर कहीं जात हन तेकर वजह से हूम देना जरूरी है ना, तेकर वजह से। का का बना हस दिखाना? कहाँ है दिखाना? ए कढ़ाई में कथे। ए दे, बरा अउ पूड़ी हूम दे बर। गरम पानी हे, माँ ह पोछा लगाथे। तभी नहाबो वहाबो, ओकर बाद तैयार होबो, ओकर बाद कहीं जाबो हमन ह। त ब्लॉग में बने रहो, अभी बताओ नहीं, कहीं जाहूँ त बताहूँ, पता चल जाही आप मन ला। तो चलो आगे ब्लॉग में बने रहो। जे मन चैनल में नवा हो, मैं सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू, लाइक कर दू, प्यारा प्यारा कमेंट कर दू संगवारी हो। तो चलो निकलथन अभी, तैयार वैयार होबो, ओकर बाद मिलथन आप मन से। काय माँ? हाँ, उठो, कमाहू, जल्दी कुछ हो। नोनी, बुटाना मुन उठ गे, बुटाना, बुटाना सिंह। ये, देख निकल ये। या, 12 बजे रात को छुत के उठथे। कैसे? 12 बजे छुत के उठथे? नहीं? आजा बेटी। Good, good morning. एती देख तो। Hello. Good morning. Good morning. Good morning. Good morning. कैसे देखथे चटका चटका के। वाह। चलो, हम आते हैं। Good morning. Good morning. कैसे फुग्गा कर दे मुंह ला। पापा गाड़ी भुई, भुई, भुई। वाह। तैयार हो गए हमन ह। गाड़ी वाड़ी पैकिंग, ए सॉरी, कपड़ा पैकिंग हो गए। और नोनी, या नोनी तैयार होगी का? और काजल ला कैसे शर्मा टाट रही? ऐ देख तो, बाबू घलो हो गए रेडी, मस्त। हम हो गए रेडी, मामन घलोक हो गए, धरे हैं सामान। हैं? नहीं निकाले हमारा। चलो। चलो। चल, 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 चल। रहुए तो देखना वो। पंखा। रुक, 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 बाबू। चल लल्ला। चल, चलो, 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 जाओ। काला। चला। अच्छा। जात हन, चला। अइसन वाला गाड़ी हो। ए डहन देखो। ए बेटी, ते बेटी, बुआ। ए ले, बुआ। नहीं जाए। हाथ पूरा फसफसा दिस। ए तो पूरा है, कर रहे हो। पाछे जाही। बड़े मम्मी घर जाही तो बने तैयार हुई ना बेटी, यही तो। ए गर्मी लगी बेटी। नोनी झुलना चालू हो गई। देख तो बेटी, ये दे। ते भी खड़े हो बेटा, बेटा। देख तो। ए दइयो। ए दे बेटा, ए दे। ए दइयो। तहुल दिखाओ, यही तहुल दिखाओ, मैं दे दे। अभी जुंगेरा में रुके हैं। क्रेन है, क्रेन। स्टेशन। क्रेन वाला। कैसे आवाज नहीं मिले थे? ये छोटे इंजन है, काम चलो बात। ये सब वो पटरी मन ला ऊंचा है। पोकलेन होथे, क्रेन, क्रेन। ये जगह बगल ला देखा तो गाड़ी। कहाँ है बेटी? तो ओकर मुड़ी पूछी कुछ नहीं दिखे हो। बस वही, अरे ओकर मुड़ी पूछी। लाइट जलत आगू डहान। इसमें और मजे से ये आदमी मन घलोक बइठे हो, काम करिए मन। तो संगवारी हो, हमन आ गए। कोन गाँव हरे? हाँ? फरसगाँव आ गए हन। लगभग 4 घंटा के रास्ता हम घर ले निकले हन। अरे भाभी के किचन। ए, अजय, बोल। गरमात हे अभी। निकले। अभी पहुंचे हन हमन ह और चाय बनात हे। गिलास दे पिंकी, गिलास एकदम दे। घाच लाग गे, ठंडा ठंडा। झीलू गिलास दे। मस्त हे एकदम, बाहर साइड अच्छा लगत, मस्त ठंडा ठंडा। हाँ, देख कइसन गोठियात हे, यहाँ दे गोठियात हे। ऐ। त चालू कर दे बात करे के। ये देख बुआ, तालाब, मस्त वाला तालाब, एकदम मस्त दिखत हे। देखो दे, दे, देख तो बेटा, वो दे, मस्त दिखत हे। या कैसे गुलाल उलाल कैसे छीता हे वहाँ दे? वो रात को ठंडा हो। हाँ, मस्त दिखत हे। अंधारे में पहिना अनजान तर।